कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुल्क ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो पेश कयो ऐं जाम शहादत नोश कई ऐं ज़िले नौशेरो फ़िरोज़ में शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक्शे क़दम ते हलंदड़ शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न जे सदर ऐं अॻूणे सूबाई वज़ीर क़ानून मोहतरम Ziaul Hasan Lanjar M N A, Zulfiqar Ali Behan M P A, Mumtaz Ali Chandio, Rais Feroz Khan Jamali, Rais Sadat Khan Dahri ऐं पी पी क़यादत बिना कंहिं फ़र्क़ जे अवाम जी ख़िदमत करण ते पी पी क़यादत खे सलाम पेश करियूं था। पारां मोहम्मद इक़बाल, शाहनवाज़ ख़ासखेली, मोहम्मद उमर लुंड। असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।